अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां या शुएब अली उमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो BR टाइम न्यूज़। सभ खां पहिरियां शामिल कंदासीं हीअ रिपोर्ट। भारत पुलवामा पाण करे इल्ज़ाम पाकिस्तान ते लॻायो। मोदीअ 40 फ़ौजियुनि जे मारिजण ते वागुआ वारा ॻोढ़ा ॻाढ़िया। PGP वेझो रहंदड़ सहाफ़ीअ जे WhatsApp चैट में सचाई साम्हूं अची वई। अरनब खे पाकिस्तान बाबति भारती फ़ैसिलनि जो अॻुवाट इल्मु हुअण जो इंकिशाफ़। सहाफ़ी अरनब रेटिंग कंपनीअ जे सरबराह खे पुलवामा हमले बाबति खेसि अॻई आगाह कयो हुयो। अरनब जे WhatsApp चैट मोदी सरकार जे चेहरे तां पर्दो लाहे छॾियो। वज़ीर आज़म जे सलामती बाबति सलाहकार मुईद यूसुफ चयो आहे त भारत रियासत न पर माफ़िया आहे, जंहिंजो गंदो चेहरो दुनिया खे ॾेखारींदासीं। पाकिस्तान पहिरें ॾींहं खां चई रहियो आहे त पुलवामा हमलो भारत पाण करायो। भारती सहाफ़ी अॼु उन जो सबूत ॾेई रहिया आहिनि। भारत जी हिकु ॿी साज़िश वाउखी थी वई। PIA जी लीज़ बाबति इंकिशाफ़। जहाज़ कंपनीअ जे मालिक ऐं अहम शोबनि जे डायरेक्टर भारती शहरी निकिता। तर्जुमान PIA मूजिबि भारत मनसूबाबंदीअ तहत PIA जो जहाज़ सील करायो। पाकिस्तान खे बदनाम करण जी मुहिम हलाए रहियो आहे। पीपुल्स पार्टीअ पारां वज़ीर आज़म इमरान ख़ान ख़िलाफ़ बेइतमादी रिथ आणण जो ऐलान करे छॾियो। बिलावल भुट्टो ज़रदारीअ चयो आहे त सिलेक्टेड खे ॿाहिरि कढण लाइ हर आईनी रस्तो इस्तेमालु कयो वेंदो। 19 जनवरीअ ते इलेक्शन कमीशन आॾो पंहिंजा मुतालबा रखंदासीं। ॿुधायो वञे त भारती ऐं इसराइली शहरियुनि पाकिस्तानी तंज़ीम खे छो फंडिंग कई। PTI जे फारिंग फंडिंग केस बाबति अवाम खे आगाह कयो वञे। बिलावल इलेक्शन कमीशन खे धमकाइण बदिरां पीपुल्स पार्टीअ जे फॉरेन फंडिंग जो जवाबु ॾिए। वफ़ाक़ी वज़ीर शिबली फराज़ चयो आहे त सिंध में जाली अकाउंट ठाहे ग़रीब पेंशनर जा ₹2 अरब हड़प कया विया। 95% जाली अकाउंट वॾे वज़ीर मुराद अली शाह जे अबाणे ज़िले में ठाहिया विया। वफ़ाक़ी हुकूमत पारां बुंडार ॿेट ते तामीर थींदड़ नओं शहर सिंध जे अवाम लाइ तोहफ़ो आहे। ॿेटनि ते नवां शहर अॾण सां रोज़गार जा नवां मौक़िया पैदा थींदा। नून लीग जी नायब सदर मरियम नवाज़ चयो आहे त ब्रॉडशीट नाअहल हुक्मराननि जे मुंहं ते चमाट आहे। हुक्मराननि कंपनीअ खे नवाज़ शरीफ़ ख़िलाफ़ इस्तेमालु करण जी कोशिशि कई, पर मामिलो संदन ॻीचीअ पइजी वियो। करप्ट हुक्मराननि त ब्रॉडशीट खां बि कमीशन घुरी। लॉन्ग मार्च बाबति फ़ैसिलो 31 जनवरीअ खां पोइ थींदो। लाहौर जी एहतिसाब अदालत में शहबाज़ शरीफ़ ऐं हमज़ा शहबाज़ सां मुलाक़ात खां पोइ मीडिया सां ॻाल्हाईंदे मरियम नवाज़ चयो त इमरान ख़ान अनाड़ी खिलाड़ी आहे। उहा ॻाल्हि संदन वज़ीरनि ऐं सलाहकारनि खे बि सम्झ में अची वई आहे। मध्यजीअ में जोणे जो ऐं दल बिरादरीअ जे ॿिनि धुरियुनि में मोबाइल फ़ोन जे फुरतां जहिड़ो। खूनी तकरार में मारिजी वियलनि 5 ॼणनि जी तदफ़ीन। शिकारपुर ज़िले में ॾोहारियुनि जो राॼ 6 महीननि में 18 ॼणा क़त्ल। पुलिस हिकु बि केस जा जवाबदार गिरफ़्तार न कया। 6 महीननि दौरान 7 ॼणा अगवा थिया। 2 मुगवी अञा ताईं धाड़ेलनि जा महिमान बणियल। मध्यजी शिकारपुर ऐं मुख़्तलिफ़ थाणनि जी पुलिस जो किरदारु बद छोड़ ताईं महदूद। दरिया खान मरी रोड नौशरो फेरोज़ ते 33 स्टॉप लॻ तेज़ रफ़्तार चिंची रक्षा कल्टी थी पई, जंहिं जे नतीजे में रक्षा ड्राइवर सलीम मुग़ल सख़्त ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे रूरल हेल्थ सेंटर मुंतक़िल कयो वियो, जंहिं जी हालत गणती जोगी हुअण सबबि खेसि नवाबशाह अस्पताल मोकिलियो वियो, जिते सलीम मुग़ल ज़ख़्मनि जा सूर न सहंदे दम धणी हवाले कयो। ऐं जॾहिं त ॿिए पासे चानारी स्टॉप वटि मोटरसाइकिल में लोई फासण सबबि सनाउला लाशारी मोटरसाइकिल तां किरी सख़्त ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे पिणु रूरल हेल्थ सेंटर दरिया खान मरी इलाज लाइ मुंतक़िल कयो वियो, जिते फर्स्ट एड बैदि ज़ख़्मीअ खे घर रवानो कयो वियो। मेट्रो ऑरेंज लाइन जा सिक्योरिटी एहलकार बदमाश बणिजी विया। गुज़िरियल ॾींहुं मेट्रो स्टेशन जे वेझो मज़दूरनि खे बाहि ॿारण जे सबबि मुर्गो बणाए सख़्त तशदुद जो निशानो बणायो वियो, जंहिं में औरत सिक्योरिटी एहलकार मज़दूरनि खे गारियूं ॾिनियूं ऐं डंडा पिणु हया, जंहिं ते अॼु गुलशन इक़बाल पुलिस तशदुद करण वारनि ऑरेंज लाइन जे एहलकारनि जी गिरफ़्तारी करे वरिती। मज़दूरनि ते तशदुद करण वारनि जी गिरफ़्तारीअ में औरत बि शामिल। जवाबदारनि ख़िलाफ़ केस दाख़िल खेनि हवालात में बंदि कयो वियो, जंहिं ते मज़दूरनि जो चवणु हुयो त सीउ खां बचण लाइ बाहि ॿारी हुई, जंहिं जे धुएं सबबि उन्हनि खे तशदुद जो निशानो बणायो वियो। ख़िदमत ख़ल्क़ कमेटी ऐं पोर्ट अलायंस न्यू सईदाबाद पारां तालका अस्पताल न्यू सईदाबाद में 3 ॾींहनि वारी मुफ़्त अखियुनि जे ऑपरेशन वारी कैंप क़ाइमु कई वई। 3 ॾींहनि अंदरि 1200 मरीज़नि जी अखियुनि जी चकास कई वई। 145 मरीज़नि जो सर्जिकल ऑपरेशन पिणु कयो वियो, जंहिं में नामियार डॉक्टरनि इलाज कयो। बिरिया सिटीअ जे ॻोठ उस्मान सोलंकीअ वासण नारी परवीन सोलंकीअ जो मुड़ुस जे मुबैना ज़ियादतुनि ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो।
मुड़ुस ग़लति कमु करण ते मजबूर कंदो हुयो, न करण ते तशद्दुद जो निशानो बणाईंदो हुयो। अदालत में दरख़्वास्त दाख़िल कराइण तां जान जो दुश्मन बणिजी वियो आहे। जंहिं ॿुधायो त 6 महीना अॻु मोरोवासी ड्रामा आर्टिस्ट आमिर जतोई सां पसंदि जो परिणो कयो हुयो, जेको शादीअ खां पोइ मूंखे ग़लति कमु करण ते मजबूर कंदो हुयो। महीनो अॻु शादीअ जो बहानो करे माइटनि वटि पहुती आहियां ऐं मुड़ुस खां तलाक लाइ बिरिया सिटी अदालत सगोरीअ में दरख़्वास्त दाख़िल कराई आहे, जंहिं ते हुन SSP नुशरत फिरोज़ ऐं वस वारनि खां तहफ़ुज़ जी अपील कई आहे। शोएब अली उमराणीअ खे ॾींदा इजाज़त। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो BR टाइम न्यूज़।